परले मेली कुठार भसकावगे। सदा सट गोजार भसकावगे। हवाला हमारो गणेश महाराज। हा। हरे कृष्ण। हाव नी। 12 महिनारो आपणो जन्म छ। हा। 2 महिना 21 दन बापे कन। हा नी। 9 महिना 9 दन याडी कन। याडी कन। वा। 12 महिनारो जन्म। कोई कोई अब हवाला हमारो बिरू भिया को 7 महिनाम जन्म वोस कलागो। हा, वोर को कोनी पड़ू। हा, 7 महिनाम कोई कोई जन्म जास, सातळा बी वस। हा। ये पूर्ण देन वेनी जको। वा। जन्माचा 12 महिना केरे आपण। हा। 9 महिना 9 दन जन्म कृष्णा। हा। पण 2 महिना 21 दन बापे कन। हा। 9 महिना 9 दन याडी कन। हाव नी। याडी बापे कन ती आपण जन्मेचा। हा। पण याडी बापेन तयार करेवाळो। हाव नी। याडी बापेन पैदा करेवाळो। वो कुण विये? कोईतरी याडी बाप छ। छ, छ। बगर याडी बापेर थोडा पैदा हुयो। कोनी वे, कोनी वे। हा, हा। सेन, याडी बाप सेन छ। छ। पण आपणे याडी बापेन पैदा करेवाळो। हा, वो कुण विये? वो याडी बाप, वो याडी बापेर भजन करा आपण। हाव नी। कोनी काई? हा। कताई सुंदर विषय बताया गणेश महाराज। हा। 12 महिनाम जन्माचा आपण। हा। पण मराचा कृष्णा 7 दने। सातच दने मा, ई काय मेळ छ? जत्रा लोक बेटेचा नी आपण अत्रा। हा। 7 दने मरेवाळ छा भिया। आठवो दनच निकळेवाळो छेनी। छेनी, छेनी। हा, हा। आठवो दनच छेनी केरी सारू। छेनी, छेनी। बाई रो, पोरी रो, नानक्या रो, मोटो रो, बुडो रो, ठाडो रो, कोई रो। मंत्री रो, संत्री रो, पंतप्रधान देशारो बी आपणो नरेंद्र मोदी। हा नी। 7 दन मरेवाळ छ माऊली। वा। 7 दन मरेवाळ छा आपण। लखलो ई वात। हा, करताई केर छ। हा। काई सादळा झाट गोजार भसका। हा। ए बड़गे बूढ़ा बेजार रे। ए बोला। काई सादळा झाट गोजार भसका, बड़गे बूढ़ा बेजार रे। काई सादळा झाट गोजार भसका, बड़गे बेजार रे। काई सादळा झाट गोजार भसका, बड़गे बूढ़ा बेजार रे। सेर कन गण छ आपणे कन। हाव नी। पण गण वेगळो वेगळो कृष्णा। हा नी, जनाच के दिने नी आपण। हा, गण सेरे वेगळे वेगळे। हा। छादळारो गण वेगळो कृष्णा। हाव नी। काई छादळा झाटक जार। हा। भसका वडगे बुंडा बेजार। शाबास। अब आबेर याडी तो आप छादळा ही भुला गया। छेनी रे, मारा छेनी आबेर याडीन छादळा बिदळा काई मालम छेनी वो। हमार पेनारी याडी घट्टी पीसी। हा, उदे वो घुंगटे वाळी याडीन मालम छे। वोन मालम याडीन। हा, वोन घट्टी परेर गीत सुद्धा मालम। वोन मालम। हा। 4 वाजता उठ जा कृष्णा। हा, पेना या वो देवी भायार गीत बोलती ती। गीत बोल। हा। घट्टी रुपया भगवानेन सेराव। हाव नी। मालकेन सेराव। हा, देवरेन सेराव। और घरे माई जाय दी तीन जटाणी विय। हा। तो एक जटाणी लार घट्टी पिसेरो। हा। एक दरवाणी लार जको गोबर नाकेरो। वा, वा, वा। एकी लार जको पाणी भरेरो। शाबास। 4 वाजता उठवो। वो मळवेटन काम कर लीधी। जना काम कीधी, जना कृष्णा डिले मायर घाम निकळो उंदरो। हा, घाम निकळो रे, कनाई बीमार कोनी पडी वो। कुणसी बीमारी हुई काई कृष्णा उंदरो? हा, हा, आबेर बाई मनक्यान आय तो खातानी बीमारी पड री। अब 8 वाजता, 9 वाजता उठाचा आपण। महाराज, दुसरेर कशेन किया, महाराज घरेर वात छ। हा। मार मोठे भाईर तांडरी छ। वा, वा, वा। मुंबईन रचू। हा। तू दिटो चिट रावल्या। हा। घर वर हातेट एक बाई छ। वा, वा, वा। ठाम घसेन, चुलो धोणो धोयन, वा, वा, वा। फरशी पुसेन, हा। बाटी करन घालेन कोरी छ, अन ऊ बाई बीमार छ। ऊ बाई बीमार छ। जे आयत छ जको बीमार। आय तो खायवाळ बाई बीमार। पिसा देन बाटी बोल करान लेवा। अन आजही मार तांडरीन जान देख महाराज तू। कोण कोण मार भेन काम करत। हा बाई जातानी देख। हा। Ton ton. करताय छादळार माय उपमा छ कृष्णा। हा, परबातीर 4 ती ड्युटी छ वन। हाव नी। परबातीर 4 ती तो रातेर 9 वाजे लोगू। छ, छ, छ। काम करच बाई ऊ। हा, अब तो ज्यादा और मातो सगळ दुखे नी मातो। दुख, हा, काम करच नी। हा। हा, छादळार काई काम छ कृष्णा? हा, कनी। पेनारी याडी हमारी। हा। ये हातेर माई छादळा लीधी। वा, वा, वा। छादळार माई सेर भरी, आदली भरी जार घाली। हा, घाली नी। जस काई स्टेरिंग फेराई घाली। हा। हा, हा। बसका, बसका पर। बार चलो गो। कीदी। हा, रळकाई। रळकाई। हा। बुंडा बुंडा जको मुंडेर उपरिया। वा, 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 वा। अन प्युअर माल। हा, घर कन गोक लिदो। गोदेर माई गोक। हा। सादा कन उपमा छ। वा, वा। जे काय नसड्या बुंडा छ। हा। वो मसळ देर न निकळ, न निकळ। हा। तो खारचाळो भाटा लकीरी छ। हा, खारचाळे भाटा ती मसळ मारी याडी। डील घट घसेरो भाटा। हा। वोती खर, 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 खर घस। हा, तरी री बुंडा मसळायनी वो। का छादळा सरीको विचार आपणो चावच। चावच नी। करता भजन को। हा। काई छादळा झाटा को। काई छादळा झाटा को। ए लोखंडेरो तवा काई काळो भूर पडो। बोल, बोल, बोल। ए लोखंडेरो तवा काई काळो भूर पडो। घस घस ताणी बाई काडी कर ताळो। बोला। अंगारे बाबू जागो पार बसका बदले बुडा बेदार। काई छादळा झाटा को। बसका बदले बुडा बेदार। लोखंडेर तवा। हा। काळो भूर पडो। वा, वा, वा। घसन घसन बाई काडी कर ताळो। हावनी। चुलेर उपरे बाई तवान मेलच। हा। ओन घसताणी। हावनी। धोताई, निर्मळ करताई। हावनी। हेटेती अंगार रठान लगावा। हा, दन दन लकडी घालच। दन दन लकडी घालच कृष्णा। हा। जर बाटी बळगी। हा। तो वजी तवान भांडच। हा, काई तवा नसळलोच बाई। हा, अन काच जर रेगी। हा, तरी भांडच। तरी तवान भांडच। हा, तवा तपच रो कोणती। तपच रो कोण, चिमटा पकडच, जर भिंग जाग सवती जान फेकच। हा। मग एक इटलच it, हा, इटेर टकडा। हा, इटेर टकडा। अनु गोडी मारन असो मसळ तुम्हार बाटीन बाळी। टर, टर, टर घसच होत। टर, टर घसच करताय केर छ। हा। ए छादळी बाई रो तम, ए चाळणी बाई रो तम देखो कमाल। बोला। ए आसो आसो आटो हुतो फेक दिनी माल। आहा। छाती पर ले मेली कुटार भसका भगे बुढा बेदार। आई छादळा झाटा गोजार भसका भगे बुढा बेदार। ओ चाळणी बाई रे तम देखो कमाल। बोल, बोला। ए चाळणी बाई री तम देखो कमाल। हा। Pure, pure, pure एटा फेकदच माल। आहा। काई पुटे बाल मेली कुटार। काई छादळा झाटा गोजार। केर मुद्दो काय कृष्णा? हावनी। आपणो कसो स्वभाव छ? हा। आपणो स्वभाव छ छादळा सरीको। आपणो मन कसो छ? हा। छादळा नी। वा, वा, वा। अबाल गणेश महाराज को। हा। मन मुंडा रे मन मुंडा। मग बर्म धुंडा। धुंडा कला। अब मन प्रेम वात चाले वास प्यारे भाई। हावनी। अमर भ्यार भी केळो छ। उज। कि शेवटे शेवटे मुकाबला कर जाओ। हा, कर जाओ गणेश महाराज, तोन भांडणू, तू गणेशेन भांडणू। हा, हमार पुजारी पण आपण कृष्णा। हा। रीतेती मुकाबला कर्या। हावनी, हावनी, हावनी। आपण वातेती। हा। पुरावे सहित। ज्ञानेरो, ज्ञानेर लढाई। मुकाबला। हा। पण काय? ईज वात आंगडी चावती। ईज वात आंगडी चावती, पण अब आंगड्या बापू को हमार महाराज। हा, बापू। धार्मिक कार्यक्रम छ भा। हा, ये तो धार्मिकच कार्यक्रम व्हायचा आहे। हा, बापू ढोर ढेर खरो को। अरे मुकाबला काय आचो करेच काय? हा, मुकाबला ती काही तांड बिगड गेच महाराज। बिगड गे जो बिगड गे, कृष्णा। हा। ये तेरी मुकाबला वेरेच। हा, तेरी मुकाबला वेरे। ना डोकरी डोकरा जो कोई मर जाव। हा। मर जाव जना आचे भजन्या बोलवत। हा, बोल नी। हा, आचे भजन बोलवत, हा। धार्मिक भजन बोल, भाविक भजन बोल, मिठे दाग भक्तीर भजन बोल। हा, नी। हनु मिठे दाग भजन बोलत ना, डोकरी डोकरा, 6 महिनामा, सालेमा एखादा केरीन केरी तरी सपनेमा आव। आव, आव, आव। पोती रे, बोडी रे, केरी केरी सपनेमा आव। आव नी। केनी केनी तरी दोष करते देव। हा। डोकरार निकळ, डोकरी निकळ, निकळते ते तेव्हा दोष निकळ, कळच का दोष? हा, कळच नी, कळच। अबे 5-7 साले ती मुकाबला वेगे। हा। वो एकही डोकरी डोकरा होता फरक कोनी बिचार। सपनेम सकट कोनी, सपनेम कोनी, ध्यान सकट कोनी। ध्यानेम सदा छे र। हा, हा। छ काई? छेनी, छेनी। कताई करता मन मुंडा रे मन मुंडा। हा। मगज बर्म धुंडा। शाबास। पण जेरे माई जेन मनेन ताबेम ले सारू। हा। सेवा भाया मनेन ताबेम लिदो। जरूर। रामराव बापू मनेन ताबेम लिदो। हावनी। करताई उंदरू कळस। कळस। करण उंदरो भंडारो। वो शरीरेला कोनी लागे हो। आहा। शरीरेन मनेला लगाडे। हा। मनेन जको भगवानेला लगाडे हो। शाबास। आपण जो मनेर लार शरीर धासरोच। हा। शरीर सारू शरीर नासे जारोच। वा, वा। ई नासिवंत, नासिवंते लार लागरोच महाराज। हा, हा। करताई केर छ, जना दुर्वास ऋषी कचा, दुर्वास ऋषी। हा। ई के लागो मनेन ताबेम रकाडू मनेन। शाबास। मार मनेन ताबेम रकाडू। हा। मन कूं बदलच ई देखो ई। देखो। दुर्वासा बेटो जंगले बात मारना। हा। दुर्वासा बेटो जंगले बात मारना। दुर्वासा बेटो जंगले बात मारना। दुर्वासा बेटो जंगले बात मारना। ऋषी बेटो रे जंगले बात मारना। दुर्वासा बेटो जंगले बात मारना। मने प्रेम वात छ। हाव नी। मका मुकाबला मने पज वेवाळो छ। हा। जना दुर्वास ऋषी कचा। वा, वा, वा। ना अतरा खराब मनक्या रो। हाव नी। केनी काई सराप दिनो कच किरीस ना। हा। ओर सराप फोलच वेती ती कोनी। फोल वेती ती कोनी। हा, ओर विचार हानु सराप काई देना। हा। इंद्रेन तो कई कणा सराप देना को कच। वा, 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 वा। कई कणा इंद्र परसे राज पाणी माई डूबगो। शाबास। हा, जु एक येन वाटो दुर्वास ऋषीन। हा। जंगलेम गो। हा। मारो मन कूं विचित्र वच। वा, वा, वा। मनेन एकाग्र करू के लागो। शाबास। मनेर ऊपर ताबो रकाडू। हा, हा। करताई। वा। एखादा कोळा पाणी, एखादा घुटा पाणी पीवा। एखादा कोळा बाटी खावा। बोल, बोला। बंद करा मेलो तसा इंदर। एखादा घुटा पाणी पीवा। बोल, बोल, बोला। एखादा कोळा बाटी खावा। वा, वा, वा। बंद करा मेलो नवा इंदर। सब मारेरा। वा भाई वा। सब मारेरा। वा। करताई सुरुवातीती हमार गणेश महाराज को। हा। मन के लागो मार मनेसरीको भजन्या मळो कोनी भा। मळो कोनी को बिचारो। अरे हम काई कनाई मुकाबला किदे कोनी। हा, हा। पण अब तम केरे छो, पण विचारेर मुकाबला। हाव नी। अभी काई कधी कधी थानो खोळो चढान केर काई पूछ मत वर उकळी येऊन वर उकळी येऊन पूछे न वाचे। हाव नी, हाव नी। करताई म केरो छु। ज्ञानेरो मुकाबला। हाव नी। अन मारो जीवणे पेलोज मुकाबला छी। हा, जिंदगी माता। जिंदगी कृष्णा, तोन मालम। हा। मुकाबला म किदो, ज्ञानेरो मुकाबला। हा। हमारे भ्यार केणोच करताई। हाव नी। तो मनेर ऊपर मुकाबला छ। हाव नी। ई जंगलेम चलो गो। हा। तप मांडन बेसगो कृष्णा। शाबास। तपासो मांडो। कसे को? एकच घुट पाणी पियो दनेर माई। एकच घुट। आणि एकच कोळबाटी खाव। वा रे वा। जा रे दनेती दन बीतना। वरे मनेन छेनी समाधान। आहा। एका एका इंदर वो बदला। दने दन बीतन चले गे। हा। जे इंद्रिय छ इंद्रिय। वा, वा, वा। जे आपण इंद्रिय म काई को? हा। ई नाशिवंत छ, नाशिवंते लार लागच। हावनी, हावनी। पण जे माई शाशिवंत भगवान छ नी, भगवान। हा। छ, छ, छ। छ आपणे माई शाशिवंत भगवान कृष्ण। जरूर छ, ऊ छ करन तो आपण फररेचा। ऊ छ करन आपण फररेचा, बोल करन बोलरेचा, करन ये याडी बापू भाई से बेटेच। सेवेन बेटेचा। हावनी। नु एक खावर मने माव कोनी। हा, बुजर चलो कोनी। जागे बस गाडी। डंगचिक डंगडा। लोक काय रे, हा बालच बोलो भडा माटी माती। हा बालच वेतो रे, हा बालच वेतो। हा बालच बोलो। हा, चलो। हा। जू जेर नाशिवंते माहिर जे। हा। वासना। वा, वा, वा। इच्छा। हा, हा। ये जे इंद्रिय छ, हा। ये कानेन वाटे लागो कानेन। हावनी। काय हम जिन मनक्यार एम जोड, शरीर एम जोडो भगवान कला। हावनी कलागो, हमारी इच्छा पूर्ण वे कोनी। एकांदी दुसऱ्या मनक्यार शरीर एम जर जोडना को तो, हा। जगेर आचो बला सांभळते कलागो हा। हा, हमार मन भरा जातो, पेट भरा जातो। आकी केलाग आकी। हा, काय देखेन मळरो कोनी कला। काय कलागो जगेर आचो बला देखती। हावनी। काय असे जिंद मनक्यार एम शरीर एम छुटाव लागो भगवान। वा, वा, वा। नाक केला कृष्णा नाक। हा, नाक सुद्धा बोलेला। नाक केला वरून विचार करी। हा। काय केलागो मग जगेर माई आचो बला वासले ती नाक भारी चंचल रकच महाराज। हावनी। तर माळ करी छो काय? माळ करी छो तम? माळकरी रीते तो मालम छेनी वंदन गोरमाटीर खाद्य खायचे। जे हम माळकरी छे जेर नाक भारी। हा। शेजारी घरे माई बुमला भुंजणो। आंगडी माळ करीन गंधा। हा, दी तीन घर आड रेता तो काय बुमला भुंजे। हा। ओर वासेती एवढी बाई को एक डोल बाटी आगो मायला साथ। हा नी, खालत। हा, आतरी नाक चंचळ छ। ओर वासच छेनी महाराज वसो। हा, म आचो बोला, वास लेती के लागो। आहा। मुंडो के लागो, म आचो बोला, बोलतो, ज्ञाने ध्याने वाते केतो। शाबास। केनी काळी माई भांडतो। वा, वा, वा। ये तो कहानो कटाळ के मन विचलित वेगो। हा। दुर्वास ऋषीरो। वा, वा। विचार कीधो मने मन, चलो जाणू के लागो इंद्रप्रस्थ बेना। बोल, बोला। थोडा दाण्यारो कराणू मुकामो। थोडा दाण्यारो कराणू मुकामो। दुर्वास चलो गो इंद्रप्रस्थ ना, इंद्र देव देगोर षडोपचार पूजा पाती करताणी ना। बोला। काही दाण्यारो कीधो मुकामो। काही दाण्यारो कीधो मुकामो। इंद्रप्रस्थेम चलो गो। हा। इंद्रेन धाकरो। हा। 7-8 राव श्राप दे मेलो तो। शाबास। जार बादे माई। हा, हा। ओर षडोपचार पूजा कीधो। वा, वा। मान सन्मान दिनो। हाव नी। सिंहासन बेसन घेल दिनो। हा। आणि के लागो मुनिवर्य। हा। तोन जतरा दन रू वाट। हा। ओतरा दन मारी इंद्रप्रस्थेम र के लागो। र, र, र। पण हानु दने दन बितन चले, रोवत खूप दनी। हा। दुर्वास ऋषी। हाव नी। पण एक दन दुर्वास ऋषीर हानु मने माई थोडा विचार आय। हा। बेसन बेसन कटाळा गो। हा। इंद्र के लागो, हानु काई बाग बगीचा छ। वा। महल छ। हा। चक्कर मारन आऊं, फेरी मारन। हा। चलो गो बगीचार कनान, बगीचार कोंटा देख पाणीरो एक हाऊद वेतो वदन। बोला। बाई पोरी आवा नायण करे। बाई पोरी आवा आंगोळी करे। फरेन चलो गो चक्कर मारे। हा। बगीचार माई फरी आयो। हा। आणि हाऊदेर कोंटार पर हाऊद र। शाबास। हाऊदेर माई पाणी भरवेरो कृष्णा। वा, वा, वा। आणि कोंटा बेसगो हाऊदेर। हा, वा। आणि वतेरी ते ओरकन रंभा। हा। आची आची अप्सरा। शाबास। ये फरेन आई आणि हांगोळी करेन जावा के लागून येत हांगोळी करू लागो। वा, वा, वा। अब ऋषीन दिटी। हा। ऋषी अब उंदरू, ऋषी हातात दाढी। हा। लटा, जटा, शाबास। गळे माई माळ। वा। अब सेन हानू ऋषी गुरुवरी वाटो। वा। शेजान पुगू पडरी। हाव नी। आणि के लाग बापू, हा। तू येते चलो, हमेन हांगोळी स्नान करेर। वा, वा, वा। पण से रंभार माहिती। हा। सेरपेक्षा दिसाय सुंदर रंभा। शाबास। जेर नाव उर्वशी। शाबास। उर्वशी रंभा परीपेक्षा आचर। हाव नी। दिसान हानु कृष्ण अबेर काळेर माहिती काय हिरोनी काचा आपण। हा, हा। काय माधुरी दीक्षित, कोई कच हेमा मालिनी, कोई ऐश्वर्या राय, हानु काय काचा नी आपण। हाव नी, हाव नी, हाव नी। जु से रंभारे माहिती, अप्सरारे माहिती। हा। उर्वशी जको सुंदर दिसान रखत। हाव नी। पण ऋषीरो मन बदलो, मन बदलो। वाईट वासना जागृत वेगी, जागृत वेगी। दा ऋषी केरो छोरीनान, मार मनेर इच्छा पूर्ण करणू लागतो ना। बोल, बोल। जना छोरी केरी जाओ ऋषीलो। ई शोभा काई तमेरो। अरे भाई वाह। ऋषी के लागो, मार मन इच्छा जागृत हुईच, वा। मार मनेर शांती करणू लागच। हा बा। छोरी केला कोनी बापू, आई शोभा काय तो ना। मार गुरु सरीको छी। वा, वा, वा। तार वय उंबर केवडी? हा, हा, म केवडी? म तार बेटी सरीक छु। वा। पण केला कोनी। हा। दुर्वास ऋषी के लागो, मार जर इच्छा पूर्ण न कीदी, तो सराप दूचू के लागो तो। शाबास। ई केला सराप दिनो तो हरकत छेनी। हा, हा। पण तू मार बापे स्थान छी। वा, वा, वा। मार गुरु स्थान छी। हा, वानी। जना दुर्वास ऋषीन रिस सैन हुई कोनी कृष्णा। हा, वा। जना सराप दिनो उर्वशीनान। हा, हा। दनमान के लागो घोडी वेताई फरी जंगले मा। बोल, बोला। बाई विसरातेर टेमेलो। बाई विसरातेर टेमेलो। तो के लागो तोर मार सराप छ। हा। जंगलेम के लागो। हा, हा। दनमान घोडी रीस। शाबास। घोडी रूपे माई दनमान रीस। हा। दन डूब जाय। हा, जना बाई तो वजी वजी के लागो जस वेती वस अप्सरा वे जाईस। शाबास। अबे नानो सराप देत साथ पगेम पडी। हा, बापू आवडा मोटो सराप मत द के लागो। हा, मन काईतरी उशाप द। ए माहिती उशाप द। वा, वा, वा। जना दुर्वास ऋषी के लागो। हा। कबीरदास महाराज को एक जागे कृष्णा। काई को? तीर कमान से हाव नी। बात जुबान से, शाबास। प्राण शरीर से। हा। शरीर माईती का काई प्राण चलो गो? हा, वो होटो आयेनी। होटो असं काई करीस ना? आयेनी, आयेनी। आहा। मुंडे माई चली गी जबान? हा, वो होटो लेतूच आयेनी। अब बोल रो तू होटो लख तो लेची? जमेच नी। जमेनी। आहा। तीर कमान से। शाबास। धनुष्य माईती काई बाण छुटगी? हा, होटो आयेनी। होटो आयेनी बाई के लागो। आहा। पण ही विनंती कीधी। हा। मन काईतरी उपशाप द। वा, वा। जना केला उपशाप दूचू कोतो ना। पण जना के लागो भगवान कृष्णारो हा। आणि भीमेरो वा, वा। 3.5 अस्त्र युद्ध चालिय। युद्ध चालिय। जना तू के लागो मुक्त वीस, मुक्त। छोरी जको सराप मळते साथ जंगलेम निकळगी, जंगले माई। निकळे। दन मान घोडी बण, दन डुबगो तो अप्सरा वे जाव, अप्सरा। वे जाव। जेन डंक देशेरो राजा, महेपिली राजा। हा। जेन डांगी राजा काचा। हा, डांगी राजा। शिकारीन निकळो, शिकारीन। निकळो। ए डांगी राजा शिकारीन चालो रे राव। ए कुदावा रे मारे। आहा। डांगी राजा शिकारीन चालो रे राम, कुदावा रे। ओ डांगी राजा शिकारीन चालो रे राम, कुदावा रे मारे। आहा। डांगी राजा शिकारीन चालो रे राम, कुदावा रे मारे। आहा। जेन महेपाली राजा डांगी काचा। हा। डंक देशेरो डांगी राजा। हा। शिकारीन जाऊं क लागो। पेरा लोक शिकारीच करते ते बे। हा। शिकारीन जाऊं क लागो। हाव नी। जना सिपाहीन केरो समाधान। हा। सोबतेरे माई चाला, पारस जाना चाला, पारस जाना। वा, वा। असो आयो राजारो हुकुम रे राम, कुदावा रे मारे। राजा शिकारीन चालो रे राम, कुदावा रे मारे। सिपाहीन आदेश, प्रधानेन के लागो। हा। जो आवाहन कर सैनिकेन। हा बा। आपण शिकारीन निकळेर छ। हा। राजा बोलेन दळ हाले कृष्ण। हाव नी, हाव नी। राजारो हुकुम। हा, सेन पालन करू लागे। हे सारी नगरी माई लोकुन के लागो, जे जे शिकारीन आये छ जको चालो बा। हा। जना राजा सोबत कृष्ण। हाव नी। फौज फांटा निकळी। हा, निकळी। दळभार निकळो। दळभार निकळो। हा। साधारण लोक निकळे काई कृष्ण? हा, योद्धा लोक निकळे। योद्धा लोक निकळे। वा, वा, वा। ए, 28,000 लोक घोडे पर सवार। 14,000 घोडी, घोडा तयार, घोडी, घोडा तयार। आहा। 7,000 पगती चाला दळ रे राम। अरे भाई बाबा। 28,000 हत्ती रुपया लो। वा। 14,000 घोडी घोडे रुपया। शाबास। 7,000 पगती दळ चाल। बाप रे। आवडा फौज फांटा लिदो राजा। वा, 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 वा। अन शिकारी निकळो, शिकारी। निकळो। ए चाल तू, चाल तू जंगले माई। शिकारीरो पातो काढ रे जावोई ना, काढ रे जावोई। बोल, बोला। धीमे धीमे ती चाले वाटेन रे रामा। आहा। जंगलेम चले गे कृष्ण। हा। कुंजवनेर माई प्रवेश किदे। शाबास। आणि जिमे तिमे ती जेर जेर धुंडरे चलो। हा। अब शिकारीन गे म्हणजे काई? से सोबत ले जावच नी महाराज। हा, नी ठाले कुजाय। ठाले जाय नी। हा, हा। हेर तेर ससिया हाणे ती तो लाई तितरे ताणू फंदो सोबत ले जावच। वा, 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 वा। कंबेडी तरी लाबी आखरी। हा नी। पण ठाले हातेर होटो कोनी आते ते कस। कोनी आते ते। काई काई तरी शिकार सोबत लाव, सोबत। लाव। जना धुंडतू धुंडतू दोपरे टेम वेगी। हा। शिकार मळी कोनी। हावनी। सेवेन एके जागे गोळा वेगे। वेगे, वेगे, वेगे। काई करिया भा, केलागो, शिकार मळी कोनी, आज केरो मुंडो दिखी आय। शाबास। ना राजा केलागो, ठीक छ, तम काई वेळ आराम करो। हा। म जंगलेम फुरू छू, शिकार देखू, शिकार। देखू। जना घोड़ी ऊपर सवार वेरन राजा जारो शिकार धुंडेन। बोला। घोड़ी पड़ी राजारे नजर। घोड़ी पड़ी राजारे नजर। अतरी काई सुंदर घोड़ी दिसाई राजान। हा, हा। ओर सोबत वेते घोड़ी घोड़े से फीके पड़रे ओर मुंडांग वदन। बोला। खुश वेगो राजा ओरे मारे। खुश वेगो राजा ओरे मारे। राजा अतरा काई 14,000 घोड़ी घोड़े वेते। हावनी। ओर मुंडा से फीके देखाय लगे। शाबास, शाबास। ई विचार कीदो, हाक मारो से सिपाही लोकुन। आहा। जल्दी आओ। आओ। बे शिकार न लावी तो चालिय। हावनी। पण ये घोड़ीन पकडन ले जाओ, घोड़ीन पकडन। ले जाओ। आंग, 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 आंग घोड़ी धासन। वाह। लार लार राजार सिपाही चारी वडीन घेरो घालन। बोल, बोल। कुंड ना घेरावो तो घोड़ीरो। कुंड ना घेरावो तो घोड़ीरो। वाह। राजा आंग आंग घोड़ी, लार लार घोड़ो लेन धापाव राजा। हा। राजा काई घोड़ी लाभरी कोनी। वाह। पण सिपाहीन आव्हान कीदो। हा। घोड़ी चारी वडीन घेरो घालो। हा। राजार हुकुम के काई देखे। हावनी, हावनी। अब समजा मोदी छ सध्या। हा। राजा आपणो देश। हावनी। ऊ केरो तो वेरो छ नी। वेरो छ जन। अंगडारी नोटे बंद तो नोटे बंद। बंद तो बंद। नवी नोट चालू तो नवी नोट चालू। हा। कोनी काई? हावनी। GST लागू तो GST लागू। लागू। अब गरीब गरीबेन राशन फ्री तो राशन फ्री। फ्री, फ्री। ओर मने हावनी। कानून बदलाच काई कोई आपण? हा। बदलाव। बदलाव। तू राजा हुकुम छोड़ो। हा, हा। चार वेळी घोड़ीन घेरो घालो। वा, वा। अन वची केलागो, तमेन मारो आदेश। काई? जे सिपाही करीन घोड़ी निकळ जाय। हा, हा, तो। वो सिपाही मुंडी काट ले, मुंडी काट ले। तो अब वेगो जो कोई विषय। हा। दूसरे राउंड में लियो। महाराजेन जमी तो महाराज जमान देखिए। हा। नी तो छोड़ दिए। न वे तो छोड़ दिए। हा, नी काई लेणी देणी छे आपणे काई लेणी देणी छे, पण हीच विषय। हा। सांभळे सरीक छे। अतराज लोक सांभळो तम। हा, चित्त लगान सांभळो। अतराज लोक सांभळो। हा। सांभळे सरीक कहाणी छे। छे नी। भगवान कृष्णेर अन भीमेर लढाई वेवा चांग चाल। हावनी। हा, अब कौरव पांडवेर लढाई तो लोक बोलच। हा, पण आपण वेगळो बोले। पांडवेरो पाठीराखा भगवान छे। छे नी। पण हिंदूरो युद्ध कू चालच। हा, देखे, ई आंग आपण मुद्दे देखेन मळे, देखेन मळे। वाळू। आजो, आजो रे, दयाळू भजन बोल, आजो, भाया भजन बोल, आजो, लाला बोला। वेळा वेगी रे, हजारी दोन वेळा वेगी, भाया दोन वेळा वेगी, लाला बोला। गणेश नगरी मा बाबू तू पामाळो, भाया तू पामाळो, लाला बोला। नाने बोटे ना। असुर ज्ञान ज्ञान दे दो, भाया सेन ज्ञान दे दो, लाला बोला। नारी भरी रे दावा साथी ना रे, हो रा। वाह भाई वाह वाह। ए भूरी पटार आजो एक बार दावा दरी रो, ए बाला गोपाल तारा हुबे सबोरा, गोई तारी दिए रे, आए, आए, आए। वाह। सेवालाल महाराज की जय।